मानी खाई करे पोवन त काथे सफर में भूख न लगई। अदी मानी खाने जेतरो मुंह टाइम ना है थेलो खणिया त मां वना हाणे वञ वञी करे दुश्मनन खे गोले गोले मार। अरे खबर है मुके तुझे जान तू एडो मोर सुमाणो ना है चल मुके तुझी मुझी जोड़ी जानी सफा भलिया, तुझी मुझी जोड़ी जानी सफा भलिया। तू मुझे जहाना है माँ तुझे जहाना है, किस्मत तुझी मुझे मिठा भलिया। सुठो यो थी तो वापस हलियो वञ न त तमाम हाल बुरो थींदई। असा का वधिक बि गुनाहगार या केड़ो हूंदो। नवे दे ता खाने और तू बिने मौत तक दावा दुनिया मौत तक है। तला साईं की असा साथ मंजूर कोन हुयो। मुझे अंदर में रक्त जा गोड़ा पे हलन हाणे मां दादा वारन जो रक्त पींदुस रक्त नहीं जा न बर्दाश्त भी हद हुंदी आहे, हद पार करे चुका है। गोर जे करे मुके दुश्मन की खबर हो जाना तो उन्हीं के मां जिंदा कोन छड्या। जे तू समझी वई मेरी कृप कर वन चाचा दे वेंदुस मां चाचे दे संदे है रोज रुसंदे त मेहणा मिलदा है मेहणा मिलदा। ओरे पाड़े वारा माणू तो मोता खिलंदा है पाड़े वारा माणू। गोर छे गोर टेड़ी करनी पवंदी आहे तो असा के मजबूर कयो आहे चाचा मजबूर। बाबा के घर बैठे धमकियूं ॾिनो चयो राणी असांजी न थींदी त कंहिंजी बि न थींदी। तू इहा ॻाल्हि कंहिंसां बि न कंदी। जबले नवी दे इंदुस अरे हां वञ चऊसा दादन मां ही सब कुछ छा ॿुधी रहियो आहियां। तव्हांजे भाउ गमदल जी मंठार बेइज्जती कई आहे। बस जुल्फकार बस तू फिक्र न कर। रानी तुंजी है तुंजी रांदी रानी हाणे असांजो जिद बणजी वई आहे। दादा न असां सुजाग आहियूं असां उन्हनि खे उपट मारे छॾींदासीं उपट। अरे को सवा भाषा है यार गमदिल मां तोखे चयो न। बख्शी दे से जवानी अल्लाह मुझे जानिए के, बख्शी दे से जवानी अल्लाह मुझे जानिए के। मुँह जो मोरवा सोनो शहजोरवा, मुँह जो मोरवा सोनो शहजोरवा। अदा साईं सही तो चवे दुश्मन के गोले गोले मारो। दादा न तुंहिंजा वरी कहिड़ा भार सुधरियल आहिनि जेको मां पंहिंजी धीउ जो रिश्तो तुझे भाउ खे ॾियां। इन्हनि जो बिलो करणो पवंदो तो पोइ इहो मंठार भी मरंदो। किथे बि असां नज़र आयो न उते जो उते साव धड़ीअ वाले करे छॾींदासीं। तोखां बग़ैर पोइ मुंहिंजो छा थींदो? मां दादन पंहिंजी हद में रहो ऐं पंहिंजी औकात खां मथे न गला। नवी थे डोगर खान तो मुझे भाव के मारियो है आज मैं तो के विदा को छंदुस। सोटा एक तू चोर आई भाई मस्ती तो करे गोठ में सजो दी कुकड़ू चोर आए बाहर पान के फले खा तो जाए।